अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। त अॼु जे लेक्चर में असीं जेको टॉपिक डिस्कस कंदासीं उहो आहे मीन या एवरेज। त मीन या एवरेज छा हूंदो आहे? मीन या एवरेज जी डेफिनेशन असां ई चवंदा आहियूं त मीन आर एवरेज इज द सम ऑफ ऑल वैल्यूज डिवाइडेड बाय द टोटल नंबर ऑफ वैल्यूज। माना जेको सम ऑफ वैल्यूज असांखे जेकी बि नंबर्स गिवन हूंदा असां उनखे छा कंदासीं, पाण में ऐड कंदासीं, सम ऑफ वैल्यूज थी वेंदो। उनखां पोइ डिवाइडेड टोटल नंबर ऑफ वैल्यूज, माना जेतिरा वैल्यू असां वटि गिवन हूंदा, सपोज असां वटि 5 नंबर आहिनि न, त डिवाइडेड बाय असां छा लिखंदासीं 5। जेकॾहिं असां वटि 6 नंबर आहिनि त असां छा लिखंदासीं डिवाइडेड बाय 6। जेकॾहिं 7 नंबर आहिनि डिवाइडेड बाय असां 7 लिखंदासीं। बाक़ी जेके बि नंबर्स गिवन हूंदा उनखे मथे असां न्यूमरेटर में ऐड कंदासीं, त उहो असांजो छा थी वेंदो, मेन वैल्यू थी वेंदो उनजो। ठीकु आहे। हाणे उनजो फार्मूलो असां छा लिखंदासीं, मीन इज इक्वल टू सम ऑफ ऑल वैल्यूज अपॉन में टोटल नंबर ऑफ वैल्यूज। ठीकु आहे। जेके वैल्यूज मिलियल हूंदा उन्हनि जो सम कंदासीं न्यूमरेटर में, डिवाइड कंदासीं टोटल नंबर ऑफ वैल्यूज जेतिरा गिवन हूंदा, 5 6 7 8 4 5 जेके बि हूंदा उहे असां पाण में रखंदासीं, त असांखे मीन वैल्यू जेको आहे उहो गिवन थी वेंदो। ठीकु आहे। उनखां पोइ असां वटि एग्जांपल आहे। एग्जांपल नंबर 1 आहे, फाइंड मीन ऑफ 2, 4, 6, 9, 12। ये असां वटि सेट ऑफ डेटा असांखे गिवन आहे। इनमें असांखे इन जो मीन फाइंड करणो आहे। असां सॉल्यूशन इज इक्वल टू फार्मूले में लिखंदासीं सम ऑफ ऑल वैल्यूज अपॉन में टोटल नंबर ऑफ वैल्यूज, जेको असां मथे फार्मूला पढ़ी आयासीं। हाणे असां छा कंदासीं, जेको असांखे सेट ऑफ डेटा मिलियल आहे, सम ऑफ ऑल वैल्यूज मीन्स इन सजिन खे असां लिखी करे प्लस कंदासीं। ठीकु आहे। त 2 + 4 + 6 + 9 + 12। ठीकु आहे। उनखां पोइ काउंट कंदासीं केतिरा नंबर ऑफ वैल्यूज असांखे गिवन आहिनि, 1 2 3 4 5। 5 नंबर ऑफ वैल्यूज असांखे मिलियल आहिनि। असां लिखंदासीं टोटल नंबर ऑफ वैल्यूज जी जाइ ते 5। ठीकु आहे। 2 + 4 + 6 + 9 + 12 त थींदा वञी 33 डिवाइडेड बाय 5। त 33 डिवाइडेड बाय 5 मीन इज इक्वल टू 6.6। ठीकु आहे। त हीअ असांजो आंसर थींदो वञी करे मीन जो। उनखां पोइ सेकंड एग्जांपल असां वटि आहे, फाइंड मीन ऑफ 1, 3, 5, 7, 9। ठीकु आहे। ही सेम असांखे सेट ऑफ डेटा गिवन आहे, उनजो असांखे मीन फाइंड करणो आहे। मीन जो फार्मूला छा आहे, सम ऑफ ऑल वैल्यूज अपॉन में टोटल नंबर ऑफ वैल्यूज। सम ऑफ ऑल वैल्यूज जाइ ते असां छा कंदासीं, सभई पाण में प्लस कंदासीं। असां लिखियो 1 + 3 + 5 + 7 + 9 डिवाइडेड बाय टोटल नंबर ऑफ वैल्यूज। काउंट कंदासीं नंबर केतिरा आहिनि, 1 2 3 4 5 डिवाइडेड बाय 5 थी वेंदो। त 1 + 3 + 5 + 7 + 9 असांजो आंसर थींदो 25 अपॉन में छा आहे 25 डिवाइड वारो। त 5 जो टेबल 25 ते 5 टाइम ईंदो, असांजो मीन जो आंसर छा थींदो वञी करे 5।